छत्तीसगढ़ म घलो मोबाइल क्रांति आही, अइसे मैं नहीं कहत हंव, ये हमर प्रदेश के मुख्यमंत्री माननीय रमन सिंह कहत हे कि प्रत्येक घर के मुखिया सदस्य मन ला स्मार्टफोन बांटे जाही, ताकि ओमन भी स्मार्टफोन के जेन योजना हे ओखर लाभ ले सकय। अब थोड़ा देर के लिए सोचा, जब हमर मुख्यमंत्री जब सब महिला सदस्य मन ला या मुखिया मन ला मोबाइल बांटही अउ वो मुखिया मन ह मोबाइल चलाही, तब का स्थिति उत्पन्न होही? थोड़ा देर आप मोर साथ कल्पना करव कि अब छत्तीसगढ़ म घलो मोबाइल क्रांति आही, डोकरी डोकरा मन दनादन फेसबुक चलाही। अब छत्तीसगढ़ म घलो मोबाइल क्रांति आही, डोकरी डोकरा मन दनादन फेसबुक चलाही, व्हाट्सएप वीडियो कॉल करही, अउ अड़बड़ करही चैटिंग, बने बने डोकरी मन ला डोकरा मन करही सेटिंग। व्हाट्सएप वीडियो कॉल करही अउ अड़बड़ करही चैटिंग, बने बने डोकरी मन ला डोकरा मन करही सेटिंग। लगे रही मोबाइल म दिन भर, लगे रही मोबाइल म दिन भर, त नाती ला कोन खेलाही? अब छत्तीसगढ़ म घलो मोबाइल क्रांति आही। अब छत्तीसगढ़ म घलो मोबाइल क्रांति आही। ऑनलाइन म शॉपिंग करही, ऑनलाइन गोठियाही। ऑनलाइन म शॉपिंग करही, ऑनलाइन गोठियाही। ऑनलाइन म बइठे बइठे यूट्यूब अब्बड़ चलाही। ऑनलाइन म शॉपिंग करही, ऑनलाइन गोठियाही। ऑनलाइन म बइठे बइठे यूट्यूब अब्बड़ चलाही। करही सियानी लइका मन, करही सियानी लइका मन, त रद्दा कोन बताही? अब छत्तीसगढ़ म घलो मोबाइल क्रांति आही। अब छत्तीसगढ़ म घलो मोबाइल क्रांति आही। संगवारी हो, जब आज सन 2018 में नान नान लइका मन ह स्मार्टफोन ला खिलौना बरोबर खेलत हे, तब हमर प्रदेश के मुख्यमंत्री कहिथे, छत्तीसगढ़ म संचार क्रांति योजना के बात करथे, तो आप अंदाजा लगा सकथव कि हमर प्रदेश म कतका विकास होए हे 15 साल में। तब मैं कहिथंव कि मोबाइल बांटे भर में संचार क्रांति आवय नहीं रमन सरकार, कि मोबाइल बांटे भर में संचार क्रांति आवय नहीं, अउ वो बपरा मन मोबाइल का चलाही, जेन ला चैनल बदले बर आवय नहीं। मोबाइल बांटे भर में संचार क्रांति आवय नहीं, अउ वो बपरा मन मोबाइल का चलाही, जेन ला चैनल बदले बर आवय नहीं। अउ चलाही कहूँ मोबाइल, अउ चलाही कहूँ मोबाइल, त बैलेंस कोन भरवाही? अब छत्तीसगढ़ म घलो मोबाइल क्रांति आही। अब छत्तीसगढ़ म घलो